यो कैमरे सेट करण आला झंझट और हो जाए। रुक जा भाई, किते तो रुक जा, तू डटे ना रहा। जब बल जा, काम चलाऊ रह रहा, नया ल्याणा ही पड़ेगा। तो राम राम भई सारी बाहणां ने, स्वागत है आप सबका मेरे एक और नए व्लॉग में। उम्मीद करां सभी ठीक ठाक होगे, हम भी भाई माँ बेटा बिल्कुल ठीक ठाक हाँ। तम अपनी बताओ। और आज सारा दिन है ना बेबे काम चाल्या है। एक तो यो गाल में आज वो रेत आ रहा था, मन्ने तो खर के कराणा था, पर मेरे काम न्यू बध गए। आज तो कासण मांजे, वे भी तसले में धर के मांजे। पाणी सारा नून पकड़ के नी कच्चे में खंडाया, के पक्के में खंडाया, के मैं परेन के रहा। पोचा सिर्फ रसोई में मारया, रसोई ये साफ करी थी, ना परले कमरे में मारया, ना उरले कमरे में मारया, क्योंकि पायां का लाग लाग के न रेत इतना आवे था भीतर नू, कती नू कसूता। आखर हो रही थी। चलो तमने पहले दिखाए ल्याऊं कुकर हो रहा। चलो तमने दिखाए दूं माहौल। मैं ही बनाई थी, मैं भी पाणी ना खंडाणा था, बबली हर के ना का आई। म्हारे रोज के इतने नए नए बिल्ले आवे हैं, बहुत घणे। आज तो मैं कती जाड्या का सूट पहर रही हूँ, पर है पाछले साल का, इब का कोन्या। 3 बै चा पी ली बणा के न, और एक बै मजदूरां की बणाई थी। ये देखो, ये देखो, यो रेत भर दिया बाहर ना। मन्ने नलका भी लुआ दिया म्हारा। अरे रवि, वाईफाई चालण लाग रहा, देख ले नहीं टीवी। उरे ना। बोलता जाया करा पर वो जो उसकी स्क्रीन है ना, वो बंद हो जाया या करे। पजामी मोड़ ले पहला तो, या थोड़ी, मैंने पहला ही कही थी ना। मामड़ भी आज ट्रैक सूट पर रन, कल भी, आज भी ट्रैक सूट। कौन है? कल भी ट्रैक सूट, बेरा ना कितना ट्रैक सूट आई तू है। की दो रे? अमन दो रे। कौन अमन? अरे यो। कौन है? बबली का छोरा। फिर क्या हो गया? वो ताई बबली का छोरा ना है। तो ट्रैक सूट है, भतीजा। देख, चपलियां मांडा, मानता कोन्या। देख लिया बे। दे बिल्ली ने देख, कुकर हांडा है बिल्ली ने देख। हाँ, चल, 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 तन्ने देखूं, बड़ जा म्हारे भीतर। हाँ, चल। देख कितना रेत, रवि कितना रेत ले रहा है हाड़ै पायां गैली। फिर मैं कोई फायदा कोन्या संगवाण का, कर लूँ और चाहे ना कर लूँ। साची बूझे तो दे बालकां ने भीतर बैठ के न खा के न दे कितने सौदे खा रहे हैं। मानना कोन्या। जाडे का पहर लिया आज मन्ने भी। ऊं मेरे धोरै जाडे के घणे हैं कोनी, दो ही हैं बस। सही तो जाडे का एक तो यो ही है और एक और है। थे दो सूट, वो मन्ने उसमें गेर दिए, गाभे में कह्या करन, उसमें घाल दिए। वो मेरा भीड़े घणे हो रहे थे, वो बहुत पहला के थे। क्यों जाडे आले सूटां का बिगड़े के है। और यो मैंने पिछले साल सिलवाया था सूट, तो खैर यो बढ़िया है, सुथरा भी लागे। चलो अपन उड़े बैठ के बात करांगे। भैंस भी दिखाऊं म्हारी, लो भैंस भी देख लो। या खड़ी छका दी, प्या दी। इब ताता पानी प्याया था इसकी बाल्टी में घाल के। काढूंगी तेरी भी धार, इब आध घंटा बाकी है। डट जा ले, मैं तो चली जाऊंगी, मेरा मारण का नहीं चल रहा है। एक बीच में पहला तो समय किया चीज देखो, रात ने कोई अनजान बालक था, था तो वो पड़ोस का है, मतलब न्यून के किसे का जाना था उसने, अर हम लॉक करके लौट गए। बे धड़ाका लग गया कसूता भूंडा। मैं कहा हाँ, गाड़ी ठोक दी भाई, किसने ठोकी है। न्यू तो था मेरा, मैं कहा अनजान पाओगा, क्योंकि अगर आड़े कानिया जानिया उस सब ने बेरा, आड़े ही गाल का के माहौल हो रहा है। मैंने सोची घणा हंगा लवा रहा था, दुर्र दुर्र हो रही थी, मैं यो चोट खाओगा जो भी है। मखा चाल जाके ने देख, मखा तू के हो रहा है। मखा कम तो कम के बेरा चोट खा लिया अगला। मखा मैं गई बे उड़े, वो छोरा हंगा ला रहा, अर घणी उम्र का ना था, नदाने बालक था कतिए। मैं बोली भाई थार थी वा, तम देखियो वीडियो बना रखी मैंने आगे। मैं बोली मखा भाई या लिकड़ा कोन्या, हंगा ना लुआओ इस गाड़ी का, बम्फर सारा म्हारे चौतरे पर जाके टकरया उसका, चोट खा लेगा, गाड़ी ने भी तोड़ेगा। मका तू किसका आ रहा है? फिर उसने बताई मैं इन्हीं का हूँ। मका नू कर, उन्ने बुला ले, ट्रैक्टर तै कढ़वा ले, हंगा ना लुआवे गाड़ी का, लिकड़े कोन्या गाड़ी तै किसे हालत में भी ना लिकड़े। मैं हांसूं थी, मैं या तेरी थार है ना, या गद्दी खेड़ी आला की गार है, इमे तो कोन लिकड़े। मेरा फिर हांसी छूटगी वो लगना। मैं बोला आंटी बुलाऊँ, फिर उसने बुला भी लिया था वो जिनका वो आ रहा था। फिर वा ट्रैक्टर गैल काढ़ी, मैं तो फिर भीतर आ गई थी। फिर मैं लास्ट में गई भी देखण, फिर मन्ने वीडियो वीडियो फिर ना बनाई। मैं कहा क्यों बेचारा खामखा नू जाणेगा म्हारी वीडियो बनाओ है। तो वो जब जब बनाई थी बालक, मतलब फुकरापंती में इतने वो हो रहे, नू नहीं देखे अक कितना यो खड्डा है, क्यूकर गए। तुम नू देख लो, इतना खड्डा था उसमें तै थार लिकड़न का मतलब सवाल पैदा भी नहीं होता। चोट और खावै अर गाड़ी ना तोड़े ये खामखा में। क्यों हंगा इतना बेफजूल का लवावै था कसूता। ए बालकां का वो है, डटता कोन्या, अपनी धुन में रहे हैं। देखो एक बार तुम वीडियो देखो पहला। तेरे पापा ने कह देगा, तेरा पापा काट देगा। तेरा पापा काट देगा। कर दो फोन। ना समझ का आया करो जब भी आवा। ये कौन सा मशीन का जाना है? पहला तो बे सारी उन बाहणां का धन्यवाद जिनने इतनी गौर तै मेरी वीडियो देखी, सब ने अपने एड्रेस बताए और इतने अच्छे अच्छे रिप्लाई दे रखे हैं और इतना मोटिवेट कर रहे हो तुम भी बहुत घणा, क्योंकि कई बार मन हार जाया करे ना, तो तुम मतलब पूरा साथ सपोर्ट करो हो कति घणा बढ़िया आला, तो उस खातर सारी बाहणां का धन्यवाद। और 3 दिन हो गए सूरज ढंग तै लिकड़ी नहीं है बे, मौसम कति सा हो रहा है, कति खराब। तुम बताइयो बे, थारे किसा रहो, थारे भी इसा ए रहो है। बूंदाबांदी से का नहीं होया करे, अणमण से का, उसा मौसम रहो है। अर बे मूं तो ना मेडिकल में चले तो जावां हां, वा बात करूँ थी मैं सच्ची मेडिकल की। माहौल घणा खराब है बे, सही में। आम आदमी की उड़े कोई इज्जत नहीं करती। आम हो चाहे ब्योंत आला हो, बस सिफारिश हो तो किमे हो जा, अर ना तो है ना उड़े जाके बेवारस पड़ना है। मेरी भी नू लगा लो, रिपोर्ट में बताऊँ थी काल, कुछ बात रह गई थी, क्लियर नहीं करी मैंने, तो उन्हें ना रिपोर्ट बोले आड़े कोन्या, तीन चार जगह हांडाए। मान ले मैं अकेली होती, कोई इसी वा बेबे थी जिसने दिखाई मैं, मान ले वा ना होती तो मैं काल आ जाऊँ उल्टी, फिर जाऊँ मैं भाजी, फिर भी उनकी ओर तो वो ही होना था। क्यों? क्योंकि मेरा पुरानी ओपीडी में होया था मेरा वो टेस्ट, तो रिपोर्ट तो उड़े ही मिल, या तो कन्फर्म थी। वो तो फिर कहूँ कोन्या आ रही, कोन्या आ रही, फिर उल्टी भेजे ही मन्ने तो। फिर लास्ट में चलो वा थी, वा नू बोली जा उड़े जाके ट्राई कर, उड़े पावेगी। ओड़े एक साथ दिल है मेरे मेडिकल तो मन्ने घणा डर लागे, डरती डरती मैं उड़े गई। माँ मेरे मन में तुमने कितने सवाल, कितना कुछ चल रहा था, बस के बताऊँ। मेरी गैल एक जनी और थी, मैं घर तै धर मेडिकल चली गई, उस तै बोली भी नहीं मैं कति, चुपचाप मेडिकल में गई, उल्टी आंती आणा बोली। फिर मेरे कति नू हो गया ना, हाँ रिपोर्ट भी सही है। और श्याम बाबा पे विश्वास था बे। मैं उस दिन मन्ने जिस दिन यो टेस्ट हुए थे, वो तो मेरा बस नू था, माँ बस श्याम बाबा रिपोर्ट नॉर्मल आ जा, तेरे उस पै आऊँगी, बस तू कुछ गलत मत होण दिए। तो फिर श्याम बाबा ने रख दी मेरी टेक कि मैं थारा प्यार आशीर्वाद गैल था, घणी बाहणां की दुआ थी। कई बाहणां ने मैसेज कर रखे हैं। एक परवीन बेबे है, उसका भी चैनल है, तो उसने भी बेबे कमेंट कर रखा, नू बोली सीमा मन्ने बहुत सारी ब्लेसिंग करी थी, दुआ करी थी भगवान तै तेरे खातर। छोटे छोटे बालक हैं, भगवान एकली करण आली है, तबे थारी भी सुन ली भगवान ने। श्याम बाबा ने राख दिया म्हारे सर पै हाथ। ना तो बे कसम तै मेरा नू हो रही थी। अक जै तेरा कुछ मान ले है भी, तो तू उल्टी घरां आवेगी क्यूकर? बस रवि था मेरे दिमाग में, छोरी की मेरे 1% भी नहीं रहती बे, क्योंकि नू है कोन्या, करणा तो देख करूँ तो उसका मैं ही हूँ। रवै बेशक वा मौसी कै है, फिर भी मेरा नू इतनी संतुष्टि है कि वा सही जगह है, उड़ै उसकी मौसी कर लेगी उसका। उसकी मन्नै कती 1% भी चिंता कोन्या नू तै। अक हाँ, बस मेरा आया करे न जब मन में मेरा बस रवि ए आया करे। के मैं वा बे मेरे लेण के काम भी नहीं करती। अगर मैं थोड़ी बहुत मैं करूँ भी ना, तो वा लार सा मेरा कती नहीं करती। मैं नू कहूँ थी, "छुट्टियां में आ जा बेटी तू।" नाटगी, रोण लागी। अर ना बाकी उड़ै छोड़ कर राजी मैं भी कोन्या, क्योंकि वो आड़े के अर उड़े के माहौल में घणा फर्क है बे। तो मैं अर अपणा बाळक अपणी छाती तळे बढ़िया हो, या बात मन्नै बेरा। घणी बाण नू कह बे, "तू क्यों ना ल्याती, क्यों ना ल्याती?" ए ल्याण नै तो मैं आज ल्याऊँ। मेरा के कुण सा के मैं नू वो है, मेरा के मन्नै लालच सै, अक उसमें छोड़ रखी है मन्नै। पर आवै जब ना, अर ईब तै बे अगले साल तै देख उसनै जरूर ल्याऊंगी, चाहे वा क्यूकर ए आई हो, एक जगह पढ़ाऊंगी वे दोनों बाहण भाइयां नै, न्यू तो कोन्या काम ना चालै। एक दिन तो आणा ही पड़ेगा बे, थोड़े बहुत दिन करके रह जाएगी, देखी जाएगी, खाणा भी सीख लेगी, रहणा भी सीख लेगी, पर आड़ै राखूंगी, उड़ै ना छोड़ूं इबकै। बता दी थी उन तै, माई भी लास्ट सै, चाहे या रोइयो और चाहे हांसियो, देखी जागी जो बणगी, पर इब छोड़ूं कोन्या आगे, आड़ै पढ़ाऊंगी बे। क्योंकि मन्नै भी घणी सुणन नै मिलै है कि या जाण कै ना राखती, न्यू कोनी कह्या ए करै बेबे, क्योंकि न्यू दिखै है दो तै तीन हो जाएंगे, तीनों अपणा घर में रहवैं, थोड़ा परिवार बढ़ै, जी लागै, दोनों भाण भाई कट्ठे रहवेंगे, आपस में भाण भाइयां की मेर भी बणेगी। इब न्यू दूर दूर रहेंगे, इनकी मेर भी ना बणै। वो मौसी आळा ए नाता रहवैगा इनका, सगे भाण भाई आळी तो बात ना रहवै। अर फेर इस छोरे कै भी न्यू हो जाएगी, मैं एकला ए हूँ, यो भी संडरा जाएगा। इन्हें कती एकला ए दिखेगा, इसनै भी फेर गैल गैल न्यू दिखेगी ना, मेरा गैल बेबे है। अर यो बचपना न्यू ला ले इनका, कद गैल रहे, कद खेले, भाण भाई आळा तै बचपना इनका रह जागा, कट्ठे कदे रहे कोन्या। माँ बाप, बाप आळा तो छूट गया, भगवान नै छुटवा दिया, पर खुद जो भाण भाई आळे हैं तो वो तो रहणा चाहिए ना। कुछ इननै भी तो यादगार अपणे इसे पल चाहिए जो आगै नै कदे या ब्याही जागी, जब इसनै भी न्यू होगी, हम अपणी बेबे गैल न्यू पढ़्या, न्यू खेले, न्यू खाए, न्यू रहे, नाचे कूदे, तो कुछ तो यादगार होणी ए चाहिए। तो ज्यातै वे तो इबकै गर्मी की छुट्टियां के पेपर, मतलब जून की छुट्टी, जब छुट्टी के पेपर होंदे अर आड़ै एडमिशन करवाऊंगी छोरी का। क्यों जितनी चंट मैं थी ना, उतनी चंट वा छोरी बणी कोन्या। ना वा गेम में क्याहें के में, ना बे वा इसी गाण बजाण में क्याहें में, नू मतलब नकली सी ए रहगी, एक्टिव कोनी उसी छोरी जिसी होणी चाहिए थी। रवि है या कोन्या, आड़ै रहवै तो वा पूरी एक्टिव बणे। पर कोई ना, इब मौका है के कौन सा टाइम लिकड़ गया, आ जाएगी आड़ै अपणा घरां। तो ज्यातै तो रवि का तो मैं देखूंगी, स्कूल चेंज करवाऊंगी। अगर मेरे बजट में रहा तो रवि नै तो खैर मैंने हॉस्टल की सोच रखी है। कई बार न्यू कहते अपणे तै दूर मत करिए हॉस्टल, कुछ ना वे, हॉस्टलां में भी वे उनके माँ बाप पर छोड़ते हैं हॉस्टल, ये न्यूए बणे रहे उनके बाळक। रही बात बिगड़न आळी, बिगड़न आळा तो बेबे कुणबे के बीच में भी बिगड़ै है। मन्नै सारा ढाळ का माहौल देख लिया, सारा ढाळ मेरा पेटा भर रहा। मैं इब इस चीज नै न्यू मानदी कोनी। मन्नै तो दाब आळे बाळक भी कती, बल्कि घणी दाब आळे तो मन्नै बिगड़ते घणे देखे हैं। समझ समझ का फर्क हो जा है बाळकां का, बाकी और इनकी किस्मत ठहरी भाई, के इनकी किस्मत में। पर मैं इस चीज नै नू ना राखूं, मेरे बाळक मेरी कती नू छाती कै लाग कर रहणे चाहिए। दूर तो एक दिन, चलो मैं आड़ै भी मैं गेम करवाऊँ हूँ, मान लो, आड़ै भी इननै मैं बाहर खंदाऊंगी, जाणा तो बाहर पड़ेगा खेलण। उड़ै करया होगा यो घाट बाध, जब के मन्नै बेरा लागेगा बेबे, मन्नै तो जब भी नहीं बेरा लागणा। बेरा जब लागेगा, जब कदी सर पर का पाणी जा लेगा। माणस का फिर भी थोड़ा फर्क हो है भाई, बेरा पाड़ ले बाळक का, कित जा है, के करे है, क्यूकर के है, किसे बाळकां में बैठे उठे है। इब मैं मान ले किसे का जब मैं भी ला दूं भाई, न्यू भाई रवि दिखा बता दियो, न्यू हो, कोई झूठी कहेगा, कोई साची कहेगा। के बेरा किसे पर मन ठुकेगा कि ना ठुकेगा, कोई होई और कोई बे होई, सारे ढाल की बात चलावेंगे। तो वे आड़े भी वाहे बात है और उड़े जागा उड़े भी वाहे बात है, कोई घणा फर्क आली बात कोनी। बाकी और इनकी किस्मत में जो भगवान ने लिख रखा है, जो वो तो तय है भाई, मेरे तै टले ना को और किसे तै टले ना। तो देखांगे। और बाकी पता न्यू लगा लो, ये तो चौथी क्लास, एक साल और है रवि धोरै, फिफ्थ क्लास में लेंगे वह, फोर्थ में ना लेते तो ये भाई थर्ड में है, फोर्थ में और है आड़े, फोर्थ में ये इकट्ठे पढ़ लेंगे दोनों भाण भाई एक स्कूल में। फिर रवि ने अगर हो गया तो हॉस्टल ठीक है, और नहीं तो फिर इकट्ठे जावेंगे स्कूल में। रुचि ना मेरे धोरै रुचि रही रहेगी, फिर दोनों माँ बेटी रवांगे, अपना करांगे। तो ये हो है वे, और इतना ही कहना चाहूँ थी। तो वे जो चैनल पर नए आओ, चैनल सब्सक्राइब जरूर कर दिया करो, अच्छी लागे तो वीडियो ना आगे शेयर कर दिया करो। तो आज की वीडियो में इतना ही। आप सब ने मेरे तै बात करके किसा लाग्या, कमेंट में ज़रूर बताइयो। कौन मेरी बात तै कितना सहमत है, वो भी बता दियो। बाकी मैं करया करूँ बे अपने मन की, सुन सब की लिया करूँ, करया करूँ अपने खुद की है, क्योंकि मैं इनकी माँ हूँ, मेरे तै बेहतर इनका कोई नहीं सोच सकता। और अपने बालक ने अपने तै दूर करके पढ़ाना, लिखाना, करना, वो एक माँ ही समझ सके, उस दर्द ने कोई ना समझ सकता। जब मैं यो 2-3 दिन चल्या जा, जब मैं इस बिना रोटी मेरे घर में तवा ना चढ़ता, चढ़ेगा तो एक टाइम, वो भी कती नू आखर आ ले खाई तो भूखा मरण का राह हो रहा है, तो कि मैं खाना पीना ही पड़ेगा। जब ना सहजी मारा तो तवा भी ना चढ़ता बे इस बिना। तै न्यू देखो, मेहनत इसकी और परीक्षा मन्ने देणी कि गल गल परीक्षा मेरी भी रहेगी। मन्ने बोले कने घणी देणी है, पर वा सारी पूरी हो जाएगी जै यो लायक न मड़्या ना, सुथरी ढाल पढ़ लिख के। मेरे नू कोने यो इसा बड्डा अफसर बना, नू नाम कर कामयाब हो। मैं तन्नू कहूँ, चलो ठीक है, इसके भविष्य खातर जितना बेहतर होगा उतना करांगे। अगर यो फिर भी उड़ा सही नहीं रहता, तब इसे इनका खूड़ क्यारी आवे है। जब अपने बापा की ढाल करके खा लेगा ना, तो क्यां का भी तोड़ा कोनी वे, नौकरी ने भी कोना जान दे, के नौकरी करेगी। पर वाही बात है, सही हो रहेगा और करेगा जब की। ना तो वे अगर करके खानिया हो तो खेती धोखा कोना देती। मेरा और कमाई कोना पे, खेती तो काम चाल रहा दे वे, मेरा न्यू तो है ना। अक मेरा बेकुबड़ा ब्योंत से मैं किसी की रीस कर लूँ, मेरे पर रीस तो देवे किसी की होगा कोना। हाँ, ऐसा है भाई, टाइम पर जो इन्हें चाहिए वो चीज़ मिल जा है, और ठीक काम चल रहा है, किसी के देने ना लेने ना। ऐसा ब्योंत है वे म्हारा तो सही बताऊँ, फालतू बड़ाई मेरे धोरै है कोना। दुनिया की ढाल में फोए मार दूँ, मेरे न्यू है ना, घर बड्डा आवे ठीक से, घर बड्डे, घर बड्डे हैं, और कुछ इन घरां में बड्डा होए तो कुछ ना होता। बालक हाड़ कबाड़ा धोरै खेल रहा है। रवि, जा कपड़े गंदे कर लिया था, पिटेगा। रेत में खेलना सारा दिन के, ईब नवाया था। यो तो सुमन हर का नहा के आया जाकर न, और मैं फिर बबली का नहा के आई। तो चलो वे, मेरा हो गया धारा का टाइम, मैं काढ़ लो ईब धार। और वे राम राम मेरी सारी भाणा ने फेर ते, और चैनल ने सब्सक्राइब कर दिया करो, और वीडियो ना आगे शेयर कर दिया करो। HYP hype का ऑप्शन आया करे हर तीसरे दिन, हफ्ते में मतलब तीन बार, तो उसने ऑन कर दिया करो। तो वे राम राम सारी भाणा।